नाज़िम ठडोलायार लॻ नसीर वाहमानीगर जो लाश हथ आयो आहे जंहिंजी अञा ताईं सुञाणप नाहे थी सघी। हुन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे मेरा टीवी जो रिपोर्टर नसीर शाह। जी नसीर, छा तफ़सील आहिनि? जी त नाज़रीन इहो ॿुधाईंदा हलूं त ठंडोलायर भरिसां नसीर कैनाल गुज़रे थो। उन जी मोरी आहे तैराणी मोरी। उन वटां नामालूम लाश लुलंदड़ माण्हुनि ॾिसी जेको त माण्हुनि हुनखे कढी पंहिंजी मदद पाण तहत ॿाहिरि रखियो ऐं उन खां पोइ बी सेक्शन पुलिस ठंडोलायर खे इतला कयो वियो आहे, जेका बी सेक्शन लाश खणाए सिविल अस्पताल पहुचायो आहे। जॾहिं त पंहिंजो लाश जी छोकिरे जो ॿुधाए थो वञे जंहिंजी 10 खां 12 साल उमिरि आहे ऐं लाश पुराणो लॻी रहियो आहे। छोकिरे खे सिर्फ़ु सलवार पातल आहे, खमीस हुनजी लथल आहे। लाश पुराणो हुअण जे करे का सुञाणप कोन थी सघी आहे ऐं डॉक्टरनि ऐं पुलिस मूजिबि त हिन ते या त सिहत जे या छा निशान जे पोस्टमार्टम बैदि ई ख़बर पवंदी, का बि ख़बर न पई सघी आहे ऐं अञा ताईं हुनजो को बि वार्स न थी सघियो आहे। वार्स थियण खां पोइ ई ख़बर पवंदी त छोकिरो कीअं लुड़ियो या कीअं हुनजो लाश हिते पहुतो। नसीर, तव्हांजी महिरबानी।